डीजे दिनेश मोबाइल नंबर 8530166455। डीजे दिनेश डीजे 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 दिनेश डीजे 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 दिवाली हो दिवाली हो प्रेजेंट्स बाय रेखा मुझे हरिओम बसंत मुझे हरिओम बसंत मुझे हरिओम बसंत मुझे जब से चढ़ल बाटे कार्तिक महीनावा बड़ा निक लागताटे गौआ के सीनावा गौआ के सीनावा गौआ के सीनावा। जब से चढ़ल बाटे कार्तिक महीनावा बड़ा निक लागताटे गौआ के सीनावा। बोले चिड़ैया डाली हो बोले चिड़ैया डाली हो देर करना हाली हाली हो बोला हैप्पी हैप्पी दिवाली हो तेरे करना हाली हाली हो बोला हैप्पी हैप्पी दिवाली हो दिवाली हो दिवाली हो मुझे हरिओम बसंत मुझे हरिओम बसंत मुझे हरिओम बसंत घरे घरे होई आजू लक्ष्मी जी के पूजा एतना महान देवा हार नाही दूजा हार नाही दूजा। घरे घरे होई आजू लक्ष्मी जी के पूजा एतना महान देवा हार नाही दूजा हार नाही दूजा। सब कर चेहरा पर झलकता खुशी बाटे ई दिवाली में सब कर रुचि देवे न केहू आज गाली हो देर करना हाली हाली हो बोला हैप्पी हैप्पी दिवाली हो देर करना हाली हाली हो बोला हैप्पी हैप्पी दिवाली हो दिवाली हो दिवाली हो। बसंत प्रेजेंट्स बाय रेखा फिल्म्स आइडियस रवि करेले घर के सफाई लेता आनंद बिट्टू बहारा से आई आइडियस रवि करेले घर के सफाई लेता आनंद राजू बहारा से आई शाम खानी करी चमाचम पूरा घर हो